नमस्कार भाई लोग, रोवा लोग के सामने फिर से एगो नया खबर लेके आ चुकल बानी। जी हाँ भाई लोग, खेसारी लाल यादव जी के गाना यूट्यूब पे आ चुकल ह, जो कि 3 से 4 दिन जो पेंडिंग में पड़ल रहे, वो गाना रिलीज हो चुकल बा। वो गाना के नाम बा चुमा द सैनिटाइजर लगा के। दोस्तों, एक गाना के पोस्टर 3 से 4 दिन पहले ही रिलीज हो चुकल बा, लेकिन एक गाना के आज सुबह 6 बजे रिलीज कइल गइल बा। लेकिन दोस्तों, एक गाना के जो यूट्यूब चैनल रिलीज कइल गइल बा, और यूट्यूब चैनल का नाम है वेब म्यूजिक। जी हाँ दोस्तों, वेब म्यूजिक से गाना के रिलीज कइल गइल बा। दोस्तों, एक गाना के लिखले वाले पवन पांडे जी, एक गाना की म्यूजिक देने वाले शंकर सिंह जी। दोस्तों, खेसारी लाल यादव जी के फैंस के लिए बहुत बड़ा खुशखबरी बा, और ऐसा लगा था कि गाना यूट्यूब पर धमाल मचा दी और बवाल खड़ा कर दी। जी हाँ दोस्तों, खेसारी लाल यादव जी फिर से अपना नया गाना लेके आ चुकल बने लोग के सामने। उनका फैंस हमेशा से इंतजार करते रहे कि खेसारी लाल यादव जी कब गाना आई जो हम लोगों के सुने के मिली। जी हाँ दोस्तों, खेसारी लाल यादव जी आप सबके खातिर फिर से एगो नया गाना लेके आ चुकल बाने, यूट्यूब पर रिलीज हो चुकल बा। लोग जाके गाना के सुन सकेला, अपन प्यार दे सकेला। दोस्तों, तो ये वीडियो लोग को कैसा लगा हम कमेंट करके जरूर बताएं, और वो लोग हमारे चैनल पर नया बने तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर दिए और बेल आइकन बटन को जरूर दबा दी।